तो का हाल बा भाई लोग, आज बहुत बड़ा अपडेट देवे वाला बानी। लेकिन भाई लोग अपडेट देवे में ना इबरा गाँव फाटता। देखा तार लोग कितना रात बा, है जंगल झाड़ी में आके वीडियो बनावो तनी सन। बस तनी से हाथ जोड़ के विनती बा भाई लोग कि थोड़ा सपोर्ट कर दो लोग दबा दबा के। तो भाई लोग आज हम बात करे वाला नहीं पावर स्टार पवन सिंह के बारे में। उनका जन्मदिन पर बहुत बड़ा प्रोजेक्ट आवे वाला बा भाई लोग, जौना के तहलका मचे वाला बा। और भाई लोग जानता रहो अब किरुबा हो सनी लेवन नहीं आवत हाथ से हिलावे वाली, अब किरुबा आवतिया कमर हिलावे वाली और हई देखावे वाली। भाई लोग वीडियो देखा लग ना तो तहनी के अंदर आग लग जाई। अरे साला कैमरामैन पचे खुरखुराता रे, डरे गाड़ फाटता। चल वीडियो ना बनावल जाए, जोन बा उतने डाल दिया। बुझा तो पावर स्टार पवन सिंह के बर्थडे के अपडेट ना दिया। देख साला कितना खुरखुराता।